जय शंकर, जय शंकर, कांटा गड़े न कंकर, बैरी दुश्मन ला तंग कर। हरे राम, हरे राम, हरे राम, कृष्ण, कृष्ण, कृष्ण। ये कोन गाँव हे भाई? दाऊ, ये कोन गाँव हे जी? ये गढ़घसरा हे गा। घसरा आए? अजीब अजीब गाँव हे। ला का करे रहे भिखारी आदमी को भीख मांगना हे। हरे कृष्णा, हरे कृष्णा। यही गौंटिया दिखत हे, दू चार पैसा, 150-200 पिए खाए ला मांगे के। चलो रे भाई, हरे कृष्णा, राम राम, राम राम, राम राम। दे दे बाबू, 100-150 खाए पिए ला, बहुत दिन हो गए नहीं पिए पाए हों। ए भोसड़ी के भिखारी आदमी 1 रुपया, 2 रुपया मांगथे, ते 150-200 मांगत हे, ते वो भी पिए खाए ला। तो आदमी के जेन जरूरत रही, तेने चीज बर तो मांगही जी। दे देना जी, 100-150 जी। बोला, शरम नहीं आता, 150-200 भिखारी होके पैसा मांगत हे? तो एमा काय शरम के बात हे? ये तो हमर पुश्तैनी बिजनेस हे जी। तो बोले भाई, आदमी आय, हमर बबा भीख मांगिस, हमर ददा भीख मांगिस, हम भीख मांगत हन, अउ हमर बेटा तक भीख मांगही जी। हाँ, तो हमरो उसने बाबा भीख नहीं दिहिस, ना हमर ददा भीख दिहिस, ना मैं भीख देव, ना मोर बेटा भीख देव। यानी खानदानी जी झुट्टा हे तुमन। जी झुट्टा नो हन। तब का हे आज? त दे देना त 150-200। त मोर खेत में काम करबे, चल मैं तोला 200 रुपया देहूँ रोजी। हाँ, का बूता करिहूँ? खेत में नांगर चलाबे, हाँ। कोंटा खनबे, माटी आरबे, ओकर पेड़ मेड़ में चढ़ाबे, यानी 200 रुपया देहूँ। 12 घंटा बूता करूँ तो 200 देबे। हाँ, तब 200 देहूँ। मैं तोला 500 देहूँ जी, त ए थारी भला धर के मोर पीछू पीछू घुमरबे। अरे भिखारी मोला अपन संग में मोला भिखारी बनात हे। थाली धरो, थाली अइसना। नहीं, नहीं, इसमें तो शरम नहीं है, इसमें तो 150-200 पैसा मांगता है। मैं चले। ओ, मैं बड़े भैया के देख लें, ओकर कतकन वसूली होइस, कहाँ होइस, तेका मैं पता कर लूँ। हेलो, हेलो। अरे बता, का होगे? हाँ भैया, कति मांगत हस तैं गा? अरे मैं नमपुरा मेला कति मोर डिप्टी हे, चलत होई कति मांगे जाथे। हाँ, कतेकन आगे वसूली? अरे, 12-13 हजार आ गइस हे। हाँ। है ना, नमपुरा मेला कहत लगे। महूँ लखराम बाजार में हूँ, त मुड़ीच मुड़ी दिखत हे गा। ए, त उहें तो खाबे रे, उहें तो। हाँ, अभी 30-40 हजार मिल गए, अभी एक कोन टहनी घूम रहे हम अभी। ए, त बहुत ले, त फिर लहुटी में ना आबे, त फिर हिसाब ल करबो। हाँ, त फिर मैं यहाँ ल मान जात कि उहें आवत हूँ हाँ, ले, मेला में। पहुँच, मैं तोर इंतजार करत हूँ, संझा घलो होवत हे। हाँ, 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 ठीक हे, ठीक हे, हाँ। चल, ले, रख दे, रख दे। हाँ, हाँ, ठीक हे, हाँ। कुक। अरे बड़े भैया, खलाम कस के वसूली आगे, मोरो आगे आज ना बैंक में जाब साले का जमा करे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, राधे। भैया, बैठे हस गा? बैठ, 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 बैठ। अरे, वो हाथ मेरा आगे का। चलत हे, देख के। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे ना? हाँ, मोरो बिजनेस ठीक चले भैया, लखराम बाजार में 30-40 हजार आ गइस हे। हाँ, हाँ, ठीक हे ना? हाँ, ठीक। अब आधे को मैं आधा बस के ना मांगे हूँ भैया लखराम में, 40 हजार आए हे। आधा का मांगे तो 40 हजार? हाँ। अगर पूरा गाँव का मांगे तो हम पूरा हिसाबे नहीं सकब। 1 लाख, 1 लाख आए। हमर कंप्यूटर काम नहीं करही ना भाई, फिर। वहाँ गए रहे तो पूरा मुड़ीच मुड़ी दिखाएगा। अरे, मुड़ीच मुड़ी। देख, पूरा हिसाब तो देख के दे। हाँ, हाँ, हाँ। 12,519 रुपया। हाँ। एमा आए हे। खैरा बाजार के भीख कतका आइस? खैरा बाजार के आए हे, रुक जा, देखत हूँ। देख। खैरा बाजार के आए हे 16,609 रुपया। अउ देवरी बाजार में मांगे रहे तेन वाला भीख ह। अच्छा, ये देवरी बाजार में ना? हाँ। वो लखीराम के राजू के भेंट है ना? हाँ, हाँ। वो साले रोज ओके 3 रुपया पेटीएम करिस। भिखारी छे साले ह। पूरा फोकलू। फोकलू। ओकर अच्छा देख ना। पूरा देख ना बैलेंस का। हमर होत हे। हाँ। पहरा कड़ाई से देना। हमर हिसाब चलत हे। कोई आहे और उड़ा दे। ठीक है? हाँ। अब हम सब कैश तो नहीं रखना चाहिए हम। नहीं, नहीं, नहीं रखना। चुरा के ले। चुरा ले, बैग अच्छा नहीं है। एक हमका बैंक में डाल देना चाहिए। जमा कर देता। अरे सुन, सुन, सुन। हाँ। वही देख, आऊ आवत हे। हाँ, हाँ, हाँ। जम जा, जम जा, अपन जम। बने दिखत, जम जा, अपन ध्यान तमुरक लगा ले। ठीक है ना? ठीक है। जम जा बढ़िया, थाली के नंबर। हाँ, ये दे। एक अभी नहीं देखाई। तोप दे, तोप दे। तोप दे, थाली का? तोप दे, ओमा। कपड़ा में तोपा था। अउ नकदी नहीं झोंकना है ना अब। ता? पे, कैश, पेटीएम, नहीं तो फिंगर लगाए। हाँ, नहीं तो इनकम टैक्स कट जाही ना। हाँ, फिंगर लगाए, हम इंटरनेशनल भिखारी है जी। हाँ, ठीक है जी। ठीक है ना? चल तो, लगा दे चश्मा वाला। लगा, लगा, लगा। हीरो के क्या है? भीख मांगे ना। हाँ, ठीक है। हाँ। ये। ये। ठीक है ना? मस्त ठीक है, चल। है ना? कोई यहाँ है, गुंडागर्दी लेके लगी, उड़ा दे। पूछना नहीं है। पूछना नहीं, उड़ा दो उसको। चल, ठीक है ना? चल, अपन एक्टिंग मार। चलो। दे दे भाई, जय शंकर, जय शंकर। अरे, कांटा बोले। कड़ी ल कंकर अउ बैरी दुश्मन ल तंग कर। दू चार पैसा, 100-150 भैया, पिए खाए ला दे दो। ऊंचा बोल, ऊंचा, कम हो जाथे तो भाई, ये मैं सिखाना रे। अउ कस के? हाँ, जोर से बोल रे। जय शंकर, जय शंकर, कांटा गड़े न कंकर, अउ बैरी दुश्मन ला तंग कर, दे दे माई दू चार पैसा पिए खाए। ए भाई, आ तो, आ तो, आ तो थोड़ा। का बोले? दाई बोले, हाँ, दाई बोले। हाँ, का बता? तैं नइ आ सकत रे मोर ती। हमन इंटरनेशनल भिखारी, हमन मांगे के काम नहीं करना भैया। हम बरात ले बरात ले। हमर कन भिखारी नहीं पास। ए ले। कैसे करी? इंटरनेशनल भिखारी के ए अड़ही छेड़ा नहीं का, इंटरनेशनल भिखारी के मतलब नहीं समझा। ये काय है? भिखारी मन ला 10 रुपया देथे, जादा बोलबे 2 रुपया दे के चल देहूँ। हम कहते हैं 1 रुपया दे, हम कहते हैं गूगल पे, पेटीएम, फोन पे कर। हम कैश नहीं लेन भाई। घर का हमारे, हम इतना ले बोल रहा है। कैश नहीं चाहिए हमका, ए ले धर, हमका पे कर, वो नहीं। तो अंगूठा लगा। अंगूठा लगा दे। आधार कार्ड नंबर जानथस? नहीं जानो। तो अंगूठा लगा। अरे तो अंगूठा लगा दे, दे, हमारे है ना। सब सिस्टम है। तो यहाँ ले, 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 हम इसना नकदी कैश नहीं ले। काला धन में चल रहे हैं। जाना था कि बंद हो रही। ले तो, ले तो, कै रुपये देथे? 10 रुपया देहूँ, कितना देहूँ? नकदी नहीं, हमको तो पाँचे भर रुपया भले दे। हे, ले अंगूठा लगा, ठीक? तुमला थोड़को नहीं लगे, इतना महंगा महंगा मोबाइल धरे हो, लैपटॉप धरे हो, सिक्योरिटी गार्ड रखे, तुमला शर्म नहीं लगे? देखो भाई, आजकल आधुनिक के जमाना है, कलयुग। एक धर के घूमबे ना, तो बेइज्जती लगती। और एक धर के जब बढ़िया घूम, तो अच्छा मौका देख के ना, मौका देख के बढ़िया भीख मांग। हम इंटरनेशनल भिखारी हन। हम ऐसे छोटे मोटे भिखारी हन। मोर भिखारी के संस्था चलथे। और संस्था लखीराम में हे, देखबे। और शाखा घलो। और मांगे में का सर? हमर पुश्तैनी काम। पुश्तैनी काम है। बिजनेस। आधुनिक के जमाना में ना, थोड़ा आधुनिक ढंग से मांगे लगता। वही कहने में कहाँ कौन गाँव कत्ता मिली, कौन गाँव कत्ता मिली, तो कौन बैंक में हमार कत्ता है? तो तुम लोग कितना दिन SBI, Canara bank, कितना मिल जाता है? बैंक ऑफ बड़ौदा, तब हो। लाख भर दोनों भाई कमा लेथन, 50-50। अब ज्यादा हो गया थोड़ा। कभू कभू, जैसे महाशिवरात्रि और मेला वेला में जाथन ना, तो ऊपर चढ़ जाथे। हाँ। हाँ, मेला पहुंच जाबे त हर घर फिंगर लगवाना है, हर दुकान दुकान में। अब तब दसे दे दी तो हजार दुकान है तब। हमारा इसना संस्था भारत में बहुत है। एक दिन में तो, एक ठी मेला में 10,000, एक दिन में 10 ठी मेला कर। इतना, इतना पैसा कमात हा, तुमको शर्म नहीं लगे? भीख मांग रहे हो तुम। देना है तो देना, वो ऊपर कहे तो और हम तो 10,000 देवब रोजी, संस्था में हमर जुड़ गए। मोहरा रख लेवा तई का? करना कुछ नहीं है, मात्र कटोरी धर के हमर पाछू पाछू घूमना है। हाँ। नहीं घुमा दादा, ये ले 10 रुपया धरा, मैं जान दे मोला। ले लेकर रखे रहा, हम तो फिंगर लगा दे। ले, लगा दे। नहीं तो स्कैन कर दे, नहीं तो हवा स्कैन कर दे मोबाइल में। ते मैं मोबाइल कहाँ धरे हँव, पर्स ते? ऐसे ले, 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 ले। फिंगर ले ले भैया। ले, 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 ले। कै रुपया के लगा दे? 10 रुपया। बढ़ा दे, मालकिन, 10-20 आऊ। 50 कर दे। तो तुमन महीना में 2 लाख, 3 लाख कमात हा। ले ना भाई, 50 कर दे। खर्चा घला है हमार। सुन। अबे, 15 रुपया देथँव, खाली 1 रुपया मैं नहीं दे जादा। सुन, हमार खर्चा ल पहले तो दिखाई है। हमन नगदी तो रे, 10 रुपया का हम लेके का करबो? अरे, हमका सीधा अकाउंट में ट्रांसफर कर, नहीं तो गूगल पे डाल, नहीं तो फोन पे डाल, नहीं पेटीएम डाल, कुछ है डाल। फिर डाल। ए, दू दू ठी मोबाइल धरे हा, एक ठी लैपटॉप धरे हा, ए मन कोन हरे? अरे, हमन पैसा का सोर रखे हैं। हमर बॉडीगार्ड है। इतना महंगा महंगा सामान धरे हा। देख, पैसा झोला में भरा गए, तब हमन बंद कर दिए, हम निकाल लगाए, हम बॉडीगार्ड बीच में। करबो का? वो जात है ना, भी जात। इतना पैसा लेके, इतना सामान लेके, तुम्हें शर्म नहीं लगे भीख मांगता? हाँ भैया, देखा तो दे, चेक करा तो। पैसा चेक करना है। पैसा चेक करना है, हाँ, अच्छा। फिंगर, डालना चाहिए मिडिल फिंगर। हाँ, बस। हाँ, आपके खाते में है 8 करोड़ 54 लाख 14,420 रुपए। जी, ठीक है। है ना? ठीक। निकालना थोड़ी अभी, नहीं निकालना है। नहीं निकालना। नहीं निकालना। चेक करवाना है। हाँ, ठीक, ओके। ठीक भैया, चलो, चलो। राजा, सुन, हम जब बैंक में पैसा के जमा करे जाबो ना, तो तोला करना का है? चारों मुड़ा निगरानी करना है रे तू। कोई भी बुरी नजर से देखही एती तेती, तो तोला जान से निपटा देना है, ठीक है ना? ठीक। ठीक। दूसरे में थोड़ा लड़ाई नहीं करनी। हाँ, ठीक है, हम दूसरा दिन देंगे। अरे, कैसे रे भिखारी? तुम बैंक में भीख मांगे आ गए, बैंक को नहीं छोड़ा तुम? अरे, हमन बैंक में भीख मांगे नहीं आए, हम बैंक ला देहे आए। ए, वो बैंक में का, कैसे तुमन, का तुमन रोल करते भाई? हमन गाँव में रोल करते आते तुमन? हाँ, हमन इच्छाधारी हैं। लेटेस्ट भिखारी हन हम। हमन इच्छाधारी भिखारी हन। कुछ भी रूप धारण कर सकथन। कभू अंधरा, कभू खोड़वा, कभू लूला, कुछ भी रूप धारण कर सकत हन। अच्छा। अब हमन छक्का सब बन जाथन। हम का करें इंटरनेशनल। तभे वो दिन आने रोल में हम आने रोल धर के आए हैं। तभे तो मिलथे। बैंक में भीख मांगे आए तुम्हारा। बस भाई, ये तो वही है ना, हमको 50 रुपये फिंगर। फिंगर वाला, हाँ, हाँ, वही मन तो। हमन ऐसे भिखारी ना, हम फिंगरो चलाथन। फोन पे चलाथन। फोन पे, गूगल पे। कैश नहीं है। कैश नहीं है। कैश नहीं है। कैश पे जमा कर दे। अरे तू ना। हाँ, इंटरनेशनल भिखारी है ना। हम कुछ भी रूप धारण कर सकत हन। अच्छा। चल तो देख तो हम का हिसाब से देख तो। शरम नहीं आय तुम्हाला? एक तो पैसा हमको दिखा था, एक तो बड़े भिखारी तो। अरे हमला शरम वाला का बात जी? का बात है? मैनेजर से पूछ, हमन बैलेंस कतका है तेला। अभी मैंने लेटेस्ट भिखारी। अच्छा। मैनेजर से पूछ। बताओ तो साहब, मैनेजर साहब, इनका कतेक अकाउंट में पैसा है? इंटरनेशनल भिखारी है। अच्छा। एकर खाता में 85 करोड़ 70 लाख 858 रुपए हवय। दादा रे, दादा रे। हमका इमन अइसने भिखारी समझे। ये समझत रहिस जी। हो गया ना, काम उठा। हो गया, गए। ले ले, अब जमा कर दो। हाँ, ठीक है। पूरा बोरी, बोरी पाछू लेगा, बोरी पूरा जमा कर दे। बैंक मैनेजर साहब, देवा। ये लो गिन के डाल दे। अरे तो मशीन लगी गिना। लेवल गिना तो चला दे। ऐसे? मशीन तो चला रहता है हमारा ना। ठीक है, हाँ। गिन ले रही है। चला भैया, चला। हाँ। वो भैया निकला था। ऐसे से आदमी चले, ऐसे से आदमी के चक्कर में।